वैसे तो मैं गांव देहात वाला आदमी हूँ और सीजी नरेश के सामने खड़े होके मोर दिल गदगद हो गए, मन गदगद हो गए। हम लोग यहाँ बालाजी वॉल के पास आ जाए, जो कि यहाँ पे केक कटिंग सेरेमनी होने जा रही है और जो गेस्ट भी हमारे बीच मौजूद है। Ready? Ready. So, okay. So, one, two, three. महुआ! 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 So, finally, हम यहाँ पे केक कटिंग होने जा रही है। So, guys, एक बार जोरदार तालियां एवरीवन, जो कि हमारे बीच हमारे सीजी न्यू सॉन्ग जो कि यहाँ पे लॉन्च हो चुकी है, pre launching, and congratulations to the production team. समझ जाओ, हिट हो गया। ये गाना में बीच में सबसे सुखी चीज है। रखी गई है, जो यहाँ पे और प्रोडक्शन टीम के लिए भी यहाँ पर उनके सम्मान में यहाँ पे मोमेंटो रखी गई है। एंड सभी गेस्ट के लिए भी यहाँ पे सम्मान समारोह है, सो प्लीज आप लोग जरूर जाइएगा। सब कुछ हमारा, हम सभी को सिर्फ और सिर्फ आपको सपोर्ट चाहिए, जो भी प्लीज यहाँ पे 15 मिनट्स में जो भी कंप्लीट होने वाली है, तो हम चाहेंगे आप सभी यहाँ पे। बढ़िया, तो चलो आज के हम पैकअप करते हैं। सीजी नरेश देखइया जम्मो संगवारी मन ला जोहार। संगवारी हो, काली एक कार्यक्रम में पहुंचे रहे, जिहां मोला गितेश भाई इनवाइट करे रहिसे और वो कार्यक्रम ऐसे रहिसे, प्री लॉन्चिंग के कार्यक्रम रहिसे और वहां एक गीत के लॉन्चिंग होइस हवय, प्री लॉन्चिंग, जेकर नाम है महुआ रानी। और आज 17 तारीख को वो गीत आ चुके हैं और वो आ चुके हैं वीपी प्रोडक्शन हाउस चैनल में आ चुके हैं। लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में है, जाके वहां से आप मन देख सकत हो वीडियो और सर्च भी कर सकत हो यूट्यूब में। संगवारी हो, ये मा खास अगर मेहमान के रूप में देखा जाए तो भिलाई टाइम्स के ऑनर यशवंत साहू भैया पहुंचे रहिस हवय और रेडियो मिर्ची से आरजे आपके सिद्धार्थ भैया पहुंचे रहिस हे और यूथ आइकॉन काजल श्रीवास जी पहुंचे रहिस हे, ओकर अलावा नेहा पहुंचे रहिस हे, सृष्टि देवांगन जी पहुंचे रहिस हे, शशिकांत मानिकपुरी जी पहुंचे रहिस हे और पूरा महुआ टीम के जोन कहा जाए तो टीम वर्क जो है बहुत शानदार रहिस हे और बहुत शानदार दिखत रहिस हे। ओकर आयोजन बर बहुत बहुत धन्यवाद है और गितेश भाई खास करके धन्यवाद है जोन इतना सुघर कार्यक्रम में हमला शामिल करिस हे। तो संगवारी हो, इंटरव्यू के वीडियो आखिरी तक आप मन जरूर देखो। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। संगवारी हो, मोर साथ में देख सकत हो खास मेहमान है और आज एक गाना के ना खास इवेंट रहिस हे। तो हमारे साथ में है योगी भैया है, ये गाना के हीरो है और है टेलिसा साहू हीरोइन है, मैम है। और एला तो जानथव, वैसे तो गांव देहात वाले आदमी हरव मैं, है ना। तो गितेश देशमुख है भाई और सबो झन गांव देहात वाला है। तो सब झन ला सबसे पहले तो बहुत बहुत बधाई हो। और ये गाना के बारे में आप मन बताओ, का कुछ ये गाना में खास है और बाकी सब ला पसंद आने वाला है। सबसे पहली बाद में विदा दूंगा। ये गाना में सबसे खास तो ये है कि बहुत झन के मेहनत है और ये गाना सुने के बाद ऐसे लगथे कि लोगन अपन से नाची और ये गाना के हमारा उद्देश्य ही है कि लोग एमा एंजॉय करें। वैसे तो डांसिंग गाना में हमारे यहाँ बहुत कम बनथे, तो प्रयास है कि हम भी डांसिंग गाना निकालन जेमा लोग नाचे। और बोला जाए तो जब भी आही महुआ रानी तो लोग ओला निगेटिव नहीं ली, पॉजिटिव में ली डांसिंग गाना के थ्रू में। अच्छा, शुरुआत में जो टाइटल है महुआ करके, तो वो ओखर सेती बोलत हव आप मन कि ओला नेगेटिव मत लो। हाँ। ये में कुछ दृश्य भी है कि महुआ पीते हुए, दिखाते हुए कुछ है? चूंकि गाना के नाम महुआ रानी रहिस हे, तो हम सिर्फ महुआ के टाइटल बनाए हैं। हाँ। बाकी तो हमार ऐसे नहीं रहिस कि कोई महुआ पी के करत रहिस हे। हम ओला पानी ला महुआ दिखाए बर कत्था चूना वाले चूना लगा के महुआ बनाए रहे। जी, जी। और कहीं ना कहीं एक सांकेतिक दिखाया गया। हाँ, हाँ। और ये ला हमार पूरा उद्देश्य एक डांसिंग सॉन्ग की तरह रहिस हे। जी। और वो ओखरे तरीका से हमन ओला फिल्माए हन और ओखरे तरह से हमन पूरा मेहनत करे हन। जी। मैम, आप का कहना चाहो? सबसे पहले तो आपके भी स्वागत है। हाँ। का कहना चाहो गीत पर? क्या? हाँ, गीत है और ये आपकी पहली गीत है कि एकर पहली भी और गीत आ चुके हैं? मोर कम से कम छः सात एल्बम आ चुके हैं। जी। और भैया मन सन मैं पहली बार करे हूँ काम। जी। तो मोला बहुत बढ़िया लगिस हे एकर मन से काम करे में। एमा महुआ रानी कहाथे, तो एमा महुआ रानी आप बने हो और सब ला पियात हो महुआ, तो कैसे लगिस? बहुत बढ़िया। सबसे अच्छा तो मोर मेकओवर रहिस हे, बहुत सुंदर बनाए रहिस मोला। वैसे अगर पूछना चाहबो महुआ के बारे में, तो महुआ के बारे में आप जानते हो, का चीज हरे महुआ? नहीं, मैं कुछ नहीं। गाना? मैं ये सब चीज से एकदम दूर हूँ, मोर दूर दूर तक रिश्ता नाता नहीं। जी। मैं नहीं जानों, बस मोला भैया कॉन्सेप्ट बताए रहिस हे कि ऐसे ऐसे होही और आप जेमा कंफर्टेबल हो, उही ला पहनहू, उही ला करहू, त मोला गाना बहुत पसंद आइस हे और गाना करे में भी बहुत मजा आइस हे। कतेक दिन के शूट होइस हे, कैसे लगिस आप मन ला गाना ये करके और का उम्मीद है दर्शक मन से? गाना रहिस हे 2 दिन के, ओला एक दिन में कंप्लीट करना रहिस हे, लेकिन गाना स्टार्ट होत होत रात हो गे रहिस हे। और रात होइस हे, स्टार्ट होइस हे, त कब स्टार्ट होके खत्म होगे पता नहीं चलिस हे, सुबह होगे। और रात होथे फिर दिन कब हो जाथे पता नहीं चलथे ना, 4-5 बजे फिर उजाला हो जाना स्टार्ट हो जाथे, तो फिर हमर आधा थोड़ा सा पार्ट बच गे रहिस हे, ओकर बाद फिर हमन ला शूट करे लगे सेकंड डे में। अब हमन गीतेश भाई से जानबो, आप मन बताते हो, आप मन ह, जैसे हमन बीटीएस देखत रहेन, ओमा बोलत रहिस के बोर लगत का, बोर लगत का, तो का चीज है वो बात रहिस हे बोर लगत का? बोर ऐसे है कि मतलब मैं कहे हूँ असकट लागत है। हाँ। मतलब ऐसे, अरे बीटीएस में आप देखे हो, हाँ। तो ना हमन ना जो मेकिंग करत है, तो इतना बार टेक रीटेक, अब हमला पता नहीं भैया, इतना बड़ा प्रोजेक्ट है, हम पहली बार जुड़े हैं योगी भैया के साथ में। हाँ, हाँ। अब मैं तो ऐसा टाइप से शूटिंग पहली बार देखे हूँ, पिक्चर शूटिंग मैं आज तक नहीं देखे रहा हूँ, भैया के ला देखे हूँ, और ऐसने शूटिंग होथे कि पता चलिस मोला। हाँ। और पूरा गाँव के मन जो है देवादा में शूट होय ढाबा में, हाँ। बता दूं भैया, पूरा गाँव के मन है ना पिक्चर शूट होत कहिके आए रहिस हे। हाँ, हाँ। और आप देखे हो कितना टीम रहिस हे, 110 बंदा के टीम रहिस हे, कैमरा के सामने 27 लोग, बाकी झन पाछू में, और हमन जो रहेन पाछू में आगी जलात रहेन, तो कोई अउ कुछ करत रहेन, वहाँ सब कोई काम कुछ ना कुछ करत रहिस बंदा। मतलब आप भी, आपके मेहनत भी एमा लगे है। आप एक आध सीन में दिख सकत हो आप मन? नहीं, मैं सीन में नहीं हूँ। हाँ। बैक सीन में हूँ, आप देखे हो बीटीएस में बैक सीन मोर हवे, लेकिन एक चीज है, एमे मेहनत जो है इतना होय हे और गाना जो आए में बहुत दिक्कत होय हे। हाँ। मतलब कहीं ना कहीं दिक्कत और परेशानी के साथ आए तो गाना ला लोगन जरूर पसंद करही, ऐसे उम्मीद है, 100% है, होही भी। हाँ। और ये ला जो गाए अपन सुपरस्टार सिंगिंग स्टार अपन सुनील सोनी, मतलब आप गाना एकदम नाचे के लायक है, झूमे के लायक है, बस एला पॉजिटिव वे में लेना है। महुआ रानी तो ऐसे नहीं है कि महुआ दारू वालू पिया, ऐसे नहीं है। मतलब ओला एम बनाए गए पूरा चूना पानी डाल के, पूरा वर्क होए हे ओकर, है ना? ओरिजिनल चीज ला भी बता दिस हमन ला, कहीं ना कहीं बैक साइड में काम करे था। मैं ये बोलना चाहता हूँ, गाना ला तगड़ा सपोर्ट करना है और रील वील बनाओ आप मन हा, और गाना के ना वर्किंग देखो आप मन हा, बस मैं यही कहना चाहता हूँ। अब धन्यवाद। और एक डायलॉग ला, आपका फेमस डायलॉग। अच्छा, वैसे तो मैं गांव देहात वाला आदमी हूँ और सीजी नरेश के सामने खड़े होके मोर दिल गदगद हो गए, मन गदगद हो गए। और हमारे साथ में आरजे सिद्धांत भी आए रहिस हे, बैठे हैं, और यशवंत भैया, काजल मैम, ये मन आइस तेके लिए धन्यवाद भैया, आप मन आए हो तेके लिए हमारे धन्यवाद। आप एक शब्द हमारे भैया। आप हमारे चैनल में पहली बार वो आए हो, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। हाँ भैया। यही माध्यम से। हाँ, जी। ओके भैया, हाँ। हाँ। तो अच्छा भैया, आप मन ये बताते हो, ये गाना ला, प्रोजेक्ट ला, जैसे कि पता चला कि बहुत ज्यादा वर्क होय हे, हमन भी देखेन वर्क बहुत अच्छा लगत हे एमे। कतेक दिन के मेहनत रहिस हे, कतना एमा आप मन कैसे परेशानी से, दिक्कत के बाद ये तैयार कर पाए हो? हमन जब से शुरुआत करेन कि चालू करना है, तब से हमन सब चीजों में लग गए। जी। कारण कि हमारे यहाँ सोर्स की कमी होथे, तो सोर्स ला पूरा करत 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 हमन कहीं ना कहीं देखा जाए तो एक महीना से सवेरे से लेके रात तक मेहनत करत हन, और ये लॉन्चिंग तक आज भी मेहनत करत हन, और कल गाना आही तब तक भी मेहनत करबो। और वो मेहनत के बाद तो बाकी बहुत जन के मेहनत है। 25 जन हमन, अगर हमन स्क्रीन में 25 जन नाचे हैं तो कम से कम 50 जन की टीम, 60-70 जन की टीम पीछे रहिस हे, जो बहुत सपोर्ट करिस हे। ओकर सपोर्ट के बिना ते मुश्किल रहिस हे, कारण कि बहुत बड़े प्रोजेक्ट रहिस हे हमन बर। हाँ, दर्शक मन के हमेशा से मांग रहिथे कि आप मन गाना अच्छा नहीं बनाओ, अच्छे से वर्क नहीं करो, अच्छे से लेके नहीं आओ करके, तो आप मन बर चुनौती है, है ना? अब भैया मन जो है मेहनत कर चुके हैं, मैम भी मेहनत कर चुके हैं, पूरा टीम मेहनत कर चुके हैं, लेकिन आपकी जिम्मेदारी बनथे गाना ला ज्यादा ज्यादा देखना है। आप ला देखना है, अपन पॉइंट ऑफ व्यू बताना है, अगर कुछ हमन ले गलती होए तो वो भी बताओ, हम प्रयास करबोन अच्छा करे बर, और हम बिगिनर हन, अभी हम सीखत हन। जी। अच्छा, मैं एक चीज सुने हूँ कि आप एक जो गाना छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा चले है, मोहनी सॉन्ग, हाँ। ओखर लिए, ओखर बारे में कुछ सुने रहे मैं कि आप शायद वो में कास्टिंग वास्टिंग के लिए ऐसे कुछ रहिस हे, ये बात सही है क्या? नहीं, ऐसे नहीं है। एक्चुअल में तुषान भैया के साथ मोर एक पहला प्रोजेक्ट आ रहिस हे, गणपति जी आगे, ओला भी मैं हा जी म्यूजिक में देने वाला रहूँ। और सबसे बड़ी बात है कि मोर प्रोजेक्ट ला शायद लेत नहीं है लोगन मन, अभी मोर प्रोजेक्ट ला शायद पसंद नहीं करत है। आशा, मतलब मेहनत करत हों, आने वाला टाइम में शायद मोर प्रोजेक्ट ला लिही। जी, जी। और बस प्रयास है कि मैं का सोचथों, मैं का मेहनत करथों, वो सब वीडियो में है। बाकी आप मन ला अगर पसंद आही तो शायद मैं आने वाला टाइम में एक अच्छा चैनल और बड़े चैनल में भी दिखाई दूँ। बिल्कुल। अच्छा, हमन जाते जाते एक चीज और जानना चाहबो, आप मन के एक शायद स्टूडियो है, ओकर बारे में बताते हो? डांसिंग स्टूडियो है ना? जी, यही है। हाँ, ये स्टूडियो है। एकर बारे में थोड़ा बताते हो, का नाम से है और साथ ही साथ वो सॉन्ग कौन सा चैनल में आही, ओला भी बता दो। मोर स्टूडियो के नाम योगी डांस एकेडमी है। मैं 15 साल से क्लास ला चलात हूँ। 2015 में मोला दुर्ग रत्न के अवार्ड मिले। 2020 में हमन इंटरनेशनल स्पेन में वर्ल्ड कोरियोग्राफी में 10 सेंटिडोस एक कोरियोग्राफी रहिसे, हमन फर्स्ट आए रहेन। और ये गाना जो हम सॉन्ग, ये सीजी के हमारे बहुत बड़े प्रोजेक्ट है, मोर बड़े प्रोजेक्ट है। और ये आने वाला है वीपी प्रोडक्शन हाउस में 17 तारीख को, 17 सितंबर को। और एकर लॉन्चिंग टाइम है 11:11। हम टाइम ला भी एकदम स्पेशल रखे हैं, 11:11। जी। बस। जी मैम, आप का कहना है, दर्शक मन से का अपील करना चाहो अपन गाना में? गाना के बारे में ये कहना चाहत हूँ मैं, हाँ, कि दर्शक मन, अभी भैया एक ठन वीडियो डाले रहिसे कि गाना आने वाला है करके, तो ओमा महुआ के बारे में लोग ना एक गलत इमेज बना डरे अपन माइंड में, और आइटम सॉन्ग के बारे में भी ना एक गलत इमेज बन गए लोगन मन के, खास करके छत्तीसगढ़िया मन के, है ना? तो हमन ये दिखाना चाहत हन कि गाना अतना अच्छा तरीका से, अतना अच्छा बन सकत है, बिना कुछ गंदगी दिखा के ऐसे बन सकत है। तो आप मन कमेंट करे से पहले एक बार गाना ला देख लो, फिर I hope आप मन ला बहुत अच्छा लगी। बिल्कुल, बिल्कुल। एक लोगन मन के सोच है कि आइटम सॉन्ग हो गए, शराब वराब या महुआ के बारे में अगर गाना में दिखाए जाते तो बिल्कुल अभद्र से प्रस्तुत करे जाते इसे करके, लेकिन ये गाना में वैसे कुछ नहीं है, इकर कहना है। बिल्कुल, ये जो चैनल डिस्क्रिप्शन में दे देता हूँ, ओकर लिंक ला, वहाँ जाओ, आप मन ज्यादा से ज्यादा मया दुलार दो और भरपूर प्यार दो। जी, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। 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 जय जोहार, जय छत्तीसगढ़।